सुनो जी। बोल गोरी। नू बताओ, आज सुबह सुबह नहा धोकर कड़े जाने की तैयारी है? आज सुबह सुबह मैंने कल देखा एक किसान के ना न्यू हॉलैंड ट्रैक्टर चल रहा था। अच्छा। और खेत को ऐसे जोत रहा था, ऐसे चाल से चल रहा था वो, खेत का बिल्कुल बाहन उठा के रख रखा था उस न्यू हॉलैंड ट्रैक्टर ने रूडरी से। अच्छा, तो इसका मतलब है आप ट्रैक्टर देखने जा रहे हो? मैं ट्रैक्टर देखने इसलिए जा रहा हूँ, जो तेरे पिहरियों ने ऐसा ट्रैक्टर दिया ना, हाँ। इससे कुछ नहीं होता है, तो बेकार है बिल्कुल। अच्छा, मतलब वो गाड़ी बेकार होगी। जो मेरे पीहर से आया ट्रैक्टर? जो तेरे पीहर से आया वो तो सारी चीज खराब होगी, पर ट्रैक्टर तो तेरा ज्यादा खराब होगा, कुछ नहीं होता इससे। मतलब यूज करण के बाद में यूं ही टाइम रह गया, गन्ना पड़ा और खेत से बाहर। मतलब बिल्कुल। कल तक तो तू उसकी बहुत तारीफ करता था और आज उसकी बुराई करने लगा। जब तक मैंने यहाँ मनोज त्यागी जी के यहाँ न्यू हॉलैंड ट्रैक्टर नहीं देखा था। अच्छा, अच्छा, जो मनोज जी ने एजेंसी खोली है, वहां पे जा रहे हो देखने के लिए? हाँ, ये सिहानी के पास ट्रैक्टर की एजेंसी खुली है, हापुड़ में खुली है, तो मैं हापुड़ भी जा सकता हूँ और यहाँ गाजियाबाद भी जा सकता हूँ, क्योंकि तेरा ऐसा ट्रैक्टर कुछ नहीं करेगा। न्यू हॉलैंड जो ट्रैक्टर आया है, हाँ। वो बहुत ही अच्छा चलता है, मतलब अच्छे से काम करता है सारे वो। मतलब हॉलैंड ट्रैक्टर लाओगे? बिल्कुल, अब जिद आ गई है कि न्यू हॉलैंड लेंगे ट्रैक्टर हम। अच्छा। बिल्कुल। पक्का, मतलब ठान ली मन में? बिल्कुल ठान ली। तो लेकिन फिर मैं भी साथ में चलूंगी आपके। मका प्रार्थना करके एक एजेंसी लोनी में भी खुलवा दो, लोनी में भी जरूरत है। हाँ जी, लोनी में भी खुल जाएगी। नहीं, लोनी में भी खुलवाएंगे, बागपत में भी खुलवाएंगे भाई। लेकिन पिया जी, मैं नू जानना चाहूँ। हाँ, बोल। कि एक बार वो खड़े होंगे, मनोज जी कौन से हैं इनमें से? मनोज त्यागी तो शायद बीच में बड़ रहे हैं, कोई दिख नहीं दे रहे, रोटी खाण गए हैं वो तो। देख लो जी, किसा जमाना आ गया, मतलब हम बढ़ती हमारे खातिर केले भी ना मंगाए और खुद खाना खाने लग रहे हैं। चल कोई बात नहीं बावली, आ जाएंगे। पर मैं एक बात बताता हूँ कि ये धरती का काम इस ट्रैक्टर से नहीं चलेगा, न्यू हॉलैंड ट्रैक्टर ही हमें लाना पड़ेगा। अच्छा। बिल्कुल। मतलब जो मेरी चीजें मेरे पीहर से आई थी वो सारी बेकार? बेकार। एक काम कर लियो तुम। हाँ। हॉलैंड ट्रैक्टर तेरा हो जाएगा, रूटरी इसकी ले लिए। ये आगे मनोज त्यागी। अच्छा, ये है मनोज जी। बिल्कुल, बिल्कुल। धन्यवाद करना चाहेंगे। भाई मनोज त्यागी जी, एक बार रहना पड़ेगा। एक बार हमें ये बता दीजिए, इस हमारी पत्नी साहिबा को ये बता दो कि न्यू हॉलैंड कंपनी आपके यहाँ, आओ जरा ऊपर आ जाइए। भाई मनोज त्यागी जी, आपके यहाँ से एक कल किसान ट्रैक्टर लेके गया था और उस ट्रैक्टर ने 40 बीघे के खेत में, मतलब बहुत ही कम समय लगाने के बाद में बिल्कुल धरती ऐसी कर रखी थी कि जैसी किसान को चाहिए। तो आपके न्यू हॉलैंड ट्रैक्टर में क्या क्या खासियत है ऐसी? भाई, खासियतों का तो इसमें अंबार ही है। अच्छा जी। अब ये बताओ क्या चाहिए इसमें, ये पूछो कौन सी चीज नहीं है। अच्छा। खासियत तो बनाते बनाते तुम रागनी भूल जाओगे। हेलो। यूं ही तो पता ना मनोज जी इसमें। इतनी खासियत है इसमें। एक खासियत और है इसमें, यू खूड़ भी कसूते ही पाड़े। अजी हाँ भाई, खूड़ पाड़ने के लिए हम आपके यहाँ से न्यू हॉलैंड ट्रैक्टर लेके जाएंगे जी। ठीक है जी। और बता, अब तू कहाँ जा रही है लिपस्टिक लगा के, संगर ओढ़ के, मुझे ये बता दे। मैं भी तेरे साथ ही जा रही हूँ ट्रैक्टर देखने, और मैं के भात भरण जा रही हूँ? नहीं, मुझे तो लगा तू खेत में जाके खेत जोतिए या तेरी रोटी लेकर आओगी? अच्छा। हाँ। लेकिन नू बता कि जो मेरी चीजें मेरे पीहर से आई थी, वो सारी बेकार है, इसका मतलब? सब बेकार होगी तेरी। मतलब यो भी मेरे पीहर से पहन रखी तने घड़ी, यो भी बेकार है? यो भी बेकार है। अच्छा। और बता, और क्या लाई पीहर से? मैं तो बहुत चीजें लाई। तो बता जो ना। तूने कपड़े पहन रखे, ये भी मेरे पीहर से हैं। अच्छा। ठीक है, और जो तेरे को मोटी सी चैन दी थी ना, चैन, हाँ। वो भी मेरे पीहर से आई थी, जो तूने अपनी गर्लफ्रेंड को दे दी। अरे या बेकार होगी तो इसके बदले में ट्रैक्टर मिल और जाएगा। जो तूने ये कुर्ता पहन रखा है, ये भी मेरे पीहर से है। जो तूने ये जुराब पहन रखी है, ये भी मेरे पीहर से है। और जो तूने इसके, हाँ, हाँ, हाँ। यो भी मेरे पीहर से है। अब तू एक बात बता, तू अपनी चीजों का मेरे को तान दिखा रही है, हाँ। पर मैंने तुझे चैन दी घड़वाए के। तुम एक बात बताओ, सारी थारे पीहर तै है, यू तो थारे पीहर तै ना। है तो ना, लेकिन अगर इसके नू ही ढाल के ढंग रहे हैं ना, यू भी पीहर से ही हो जाएगा। एक बार ऐसा होया, हरियाणा में पंचायत रखी गई कि शादी में घणे खर्चे हो हैं, खर्चे कम करो। इब एक इसा ले जा रखा था जो सारे को बिगाड़ू हुया करे। उसने लेके और उसकी पिछाण यो है, अक पैर में जूती नहीं पाया करती, सिर पे खंडवा बड़ा होगा, माणस बोदा होगा। अर कुर्ता मिलना होगा तो धोती बिल्कुल नहीं। इब वहां पे पंचायत में सारी बात तय होगी, भाई घणे बरात में नहीं जावेंगे, दो चार आदमी जाके ब्याह कर लेंगे, कोई दहेज नहीं होगा, गुंठी पे कर ल्यांगे जी। सारी बात तय होगी। उसके एक माणस नै आंगली लाई, रे फेर के करेगा जी, सारा नाश हो लेगा। अर वो खड़्या होया, वो न्यू कहण लाग्या, भाई सुणो रे, यो पंचायतड़ा के करया है तमने फैसला? न्यू बोल्या, भाई के करया है? न्यू बोल्या, कुछ भी ना करया। न्यू बोल्या, कुछ रह रहा है तो तू भी बता दे। न्यू बोल्या, सारा ही ना रह रहा है, तमने के करया यू के बरात नहीं जागी? अरे बरात में तो बाळक बच्चे जाया करें मेरे यार, बरात का कौन सा रोळा है? कह लग्या, कुछ और रह गया हो? कह लग्या, बिल्कुल रह गया। के? के एक तो ब्याह में यू पेठा नहीं रंधेगा, काट काट के गेर दे हैं, फेर इसने सीताफळ कहण लाग जा, इसकी भाई बिल्कुल टाळ। न्यू बोल्या, भाई आगे बता। न्यू बोल्या, भाई एक चीज और है के इन भातिया का भी ढंग बैठना चाहिए। न्यू बोल्या, किसा भाई? के सारा ब्याह इनके ऊपर हो है अर ये ही सारे ब्याह नै लेट करें। क्यूकर करें? न्यू बोल्या, भाई कह देंगे। न्यू बोल्या, ओ न्यू तो हर बार ना कह कहते। किसी के ब्याह में ये बखत पै आए, टेम पै आए? सारा ब्याह ये लेट करें हैं भाई, इनकी सोळ बैठाणी चाहिए। न्यू बोल्या, इसकी के सोळ है, तू बता दे। न्यू बोल्या के ये भी गांव के ही होने चाहिए। अच्छा, एक बात बता। कौन सी? तू ये चैन कहाँ से लाई? कहाँ से लाई? मतलब जब इतनी चीज तेरे को दी है तो मैं भी मेरी पीहर से लाई हूँ। ये सूट कहाँ से लाई? ये भी मेरे पीहर का है। संदूक कहाँ से लाई? वो भी मेरी पीहर की है। अर ये बाळी कहाँ से लाई? पीहर से। सारी चीज पीहर से लाई है? सारी चीज पीहर से है। अरे नथनी कहाँ से लाई है? वो भी पीहर से। अरे छोरा कहाँ से लाई है? पीहर से। ए, पीहर से लाई छोरे को भी। ले भाई देख ले। भाई, मेरे तो मतलब वही खता ना। तू इतनी उल्टी सीधी बोल, मुझे कंफ्यूज क्यों करे है? अब तो छोरा भी पीहर से ही आ रहा जी, अब कोई दिक्कत नहीं है। अच्छा। चल, मैं खेत में जा रहा हूँ पगली। हाँ। और तू मेरा खाना लेके खेत में आ जाना। अच्छा, खाना लेके आऊं? न्यू हॉलैंड ट्रैक्टर लेके मैं खेत में जा रहा हूँ। हाँ। और तू मेरे खेत में आ जाना मेरे को। अच्छा। हाँ। लेकिन नू बता। पूछ। खेत में आऊंगी। खेत में रहेगी थोड़ी देर। रोटी लेके। बिल्कुल। उसके साथ में चटनी भी। चटनी भी और मट्ठा भी। लस्सी भी। बिल्कुल। और ऐसे भी हाइड्रोलिक पे गेर दे मका। अच्छा, तो कहना क्या चाहे अपने, बात बोल। मैं कहना ये चाह रहा हूँ, अब तू आज बाहर आएगी, इधर हो पहले, इधर हो, मुंह इधर को कर। मेरा मुंह इतना सुंदर है जो मैं इधर को करूं? ये दुपट्टा ओढ़। यहाँ जीजा मौसा सारे बैठे हैं, सारी बेइज्जती करवा रही हैं। जब से कह रहे कितना अच्छी मशीन लेके आया। हाँ। ये जो तेरा पतला दुपट्टा है, आज तू खेत में आ रही है खाना लेके। हाँ। दुपट्टा थोड़ा सा मोटा ओढ़ के आइयो, इसमें सारी चीज चमक रही है तेरी। क्यों? नू बता, मेरे इस दुपट्टे में क्या खराबी है? अरे पगली, तेरे दुपट्टे में खराबी नहीं है, दुपट्टे में सारी चीज चमक रही है तेरी। सारी चीज चमक रही है? और? नू बता ना, टोपी वाले ताऊ जी, मेरा मुंह दिखे है इसमें? अरे तेरा मुंह तो मुंह, तेरा सलवार में भी दिखे, नीचे देख, जाल झटकी सलवार तेरी यू। ताऊ तै ना बूझ, आजकल के ताऊ इसे हो रे, इसमें ना ये देख ले सोड़ में कू। मेरी इस ड्रेस में कोई कमी नहीं है और मैं अपना दुपट्टा भी चेंज नहीं करूंगी, क्योंकि पिया जी, अच्छा। मॉडल जमाना है, मॉडल। रे मॉडल में फुप्पी तक बैठा, मौन उठा के ले जाओगा, तेरी साइकिल सी, पता भी ना पड़ने का। ना, ना, ऐसे नहीं है वो। भाई साहब। कहा करें के घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है। अच्छा। के घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है, और जब तक न पड़े आशिक की नजर, सिंगार अधूरा रहता है। तेरा सिंगार तो सिंगार चाट जाओगा, रहने दे गोरी। ओ भाई, हाँ। ऐसा है, खेत में सही पहरावा चल्या करे हमारा जाट। हाँ, बिल्कुल। हाँ भाई, ठीक है ना? क्योंकि तू भी लाइन पहिया पे खेत चढ़ाना में सोच रहा है। घास घूस खोदते हैं तो ही सही चाल्या करे। और? एक बार छम्मा तिवारी घास खोद रही थी और उधर से दो तीन अंग्रेजण आगी। हाँ। और उन्हें देख कर बोल रही, "ए देखियो किसी सुथरी सुथरी बीरबानी, ए देखियो।" वे सारी उनके बात तो लाग ली, "ए बोबो कहाँ रहा करो?" और वे अंग्रेजण नू बोली कि हम लंदन में रहती हैं। और वे इनकी बात सुनकर शर्मा गी घणी, नू बोली, "ये तुम कहाँ पे रहती हो?" तो छम्मा खड़ी होकर नू बोली, "बेबे, दिन में तो हम भी घास खोद लें, रात को हम भी लंदन में रहा करें।" अच्छा, छम्मा, छम्मा बोली थी। हाँ। तुझे एक चीज कहता हूँ। क्या? कि ये पतला दुपट्टा ओढ़ना छोड़ दे बिल्कुल। मैं नू ही चालूंगी, क्या दिक्कत है? अपनी बात कहिए। अच्छा। हाँ। गुरुजी, ले निकाल के एक बार। हे री पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे। अच्छा। मुंह दिखे रे गोरी, मुंह दिखे। पिया जी, मेरा मुंह नू ही दिखेगा, नू ही दिखेगा, और नू ही तेरा दिखेगा। पतला। हाँ। रे तेरा पतला। हाँ। ओ तेरा मोटा। अरे पतला दुपट्टा गोरी, मुंह दिखे, मुंह दिखे री तेरा मुंह दिखे। शाबाश, कैसे? अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। मेरे ओढ़ण पैरण के सदिन, मेरे ओढ़ण पैरण के सदिन, पिया बात बात में तू दिखे। पतला तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। तेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। ओ मेरी चाल मटकनी, ओए होए होए। मेरी चाल मटकनी दिखे से रमझोल, कट जा नजर लुगाड़ा की बिना मोल। ओ मेरी चाल मटकनी दिखे से रमझोल, कट जा नजर लुगाड़ा की बिना मोल। ओ पिया मान जा, मानू ना। पिया मान जा, कति मानू ना। मेरे क्यूकर ना, मेरे क्यूकर लग जागी नजर, ताबीज बांध राख्या पढ़ के। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। प्यार कर गए वो लोग और थे, जो प्यार कर गए वो लोग और थे, दिल में उतर गए, दिल में उतर गए वो लोग और थे, जो प्यार कर गए वो लोग और थे, जो प्यार कर गए वो लोग और थे। हाँ, छोरी बीनू मारेगी। शाबाश। हट, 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 हट। और पिया जी, बता दे गोरी। मेरे पास में हर कलर के सूट हैं। अच्छा। लेकिन मेरे पास में काला सूट नहीं है। काला सूट नहीं है? ना, मुझे काला सूट चाहिए। काला सूट तो मनोज ला के दे देंगे, मनोज जी न्यू हॉलैंड ट्रैक्टर के साथ देंगे काला सूट। लेकिन न्यू बता, मैं बहू तेरी हूँ या मनोज की? अब यार, इतना तो मुझे पता नहीं है, वैसे तो सड़ज का भी हिसाब है इनका थोड़ा बहुत तो। अच्छा, हाँ। सुन मेरी बात। काला सूट चाहिए ना? काला सूट चाहिए, बिल्कुल काला, नीचे से ऊपर तक। भाई, काला सूट, गुरुजी, काला सूट पहन के कहाँ जाएगी तू? कहाँ जाऊंगी? तेरी गैल जाऊंगी। और जब तेरी गैल काला सूट पहन के जाऊंगी ना, तो पता है क्या बोलेंगे? नू कहेंगे, "देख लो जितेंद्र की बहू कितनी सुथरी है।" अजी हाँ। हाँ। चल कह के बताइए एक बार। जितेंद्र, सुथरी। सुथरी? हाँ। देख, इसकी मोनू की तेरे पे नजर पड़ी है, सुथरी सुथरी में आज तो कुछ करवा मत ना। अच्छा। और सुन मेरी बात, ओ मेरे गोरे रंग से, ओ मेरे गोरे रंग से काला सूट सिमा, इस गोरे रंग ने ढक ले मेरी पटमा। ओ मेरे गोरे रंग से काला सूट सिमा, इस गोरे रंग ने ढक ले मेरी पटमा। पिया मान जा। हो मैं ना मानता। पिया मान जा। हो मैं ना मानता। मेरा किसा मरद पल्ले पड़ा, मेरा किसा मरद पल्ले पड़ा, हर राजी ना बिल्कुल जी के। ए पुतला, हाँ। मुंह दिखे, अच्छा। मुंह दिखे, मेरे मुंह दिखे। आज पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो आराम से सोते हैं, वो आराम से सोते हैं। कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। मेरी भरी जवानी के हरफ पढ़ ले, और उड़ान चाण पढ़ ले। ओए, मेरी भरी जवानी के हरफ पढ़ ले, आर आई खिंदवाण डाण मार ले। पिया मान जा। मेरा मानता। अरे मान जा। मेरा मानता। कदर न जानी बालमा। तेरी कदर न जानी बालमा। तू घोड़ा सवार का ते दिखे, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हाँ। मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। ओए। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। तू घणा आलसी, तू घणा आलसी, मैं हांडूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह घोड़ी। तू घणा आलसी, मैं हांडूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह मिली नहीं जोड़ी। तू मन्ने देख मस्ती करे, ओ मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी छिक छिक के। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, ओए। मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ मेरे ओढ़न पहरण के सजन, मेरे ओढ़न पहरण के सजन, पिया बात बात में क्यों छींटे? ए पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह